प्रदेश म आत्मानंद इंग्लिश मीडियम स्कूल म एडमिशन के रुझान ल देखत हुए सीएम भूपेश बघेल प्रदेश म 50 नवा आत्मानंद स्कूल खोले के करिस ऐलान। ट्वीट करके कहिस, जरूरत के हिसाब से अउ बनाए जाही स्कूल। नगर सैनिक मन बर हाई कोर्ट ले आइस बड़का खबर। नगर सैनिक मन के वेतन बढ़ोतरी बर हाई कोर्ट जारी करिस आदेश। सरकार ला 4 महीना के दिहिस वक्त। रायपुर के क्रिकेट मैदान म एक बार फेर दिखही सचिन अउ सहवाग के जोड़ी। रोड सेफ्टी वर्ल्ड सीरीज के मैच जून के दूसरा सप्ताह म हो सकत हे आयोजित। रायपुर के अलावा लखनऊ, हैदराबाद, विशाखापट्टनम म होही सीरीज के मैच। दिल्ली ले लहुटे विपक्ष के नेता धरमलाल कौशिक कहिस, सरकार के खिलाफ सड़क के लड़ाई लड़े बर दिल्ली म बनिस रणनीति। कांग्रेस के ट्वीट ऊपर पलटवार करत हुए कहिस, रमन होतिस मौनी बाबा त नइ मिलतिस करोड़ों के पैकेज। कांकेर म एक महिला पटवारी कामिका मंडावी घूस लेवत हुए वीडियो म होइस कैद। महिला पटवारी जमीन के नकल निकाले के एवज म करे रहिस रिटायर्ड आर्मी जवान से घूस के मांग। वीडियो सामने आए के बाद एसडीएम करिस सस्पेंड। रायपुर के धरसींवा क्षेत्र म देखे ल मिलिस शातिर चोर मन के करामात। दरवाजा म छेद करके चोरी के वारदात ल दिस अंजाम। 10 लाख के सोना समेत नकदी लेके होइस फरार। बिलासपुर के सीपत क्षेत्र म देखे ल मिलिस अमानवीयता के संग तालिबानी सजा के झलक। चोरी करे बर घुसे युवक ल पकड़ के उल्टा लटका के करे गइस पिटाई। दया के भीख मांगत युवक के वीडियो वायरल। नारायणपुर के जंगल म युवती के मिलिस सड़े गले लाश। करीब 15 दिन पहिली मौत होए के लगाए जात हे अनुमान। ग्रामीण मन ल बदबू आए म लाश के चलिस पता। अउ राजधानी बिलासपुर म चोर उचक्का मन के हौसला दिखत हे बुलंद। बीच शहर म भाजपा नेता होइस उठाईगिरी के शिकार। शिव टाकीज क्षेत्र म कार के कांच टोर के 1.25 लाख करिस पार। जिला पुरातात्विक संघ रायगढ़ द्वारा रायगढ़ जिला के पुरातात्विक अउ ऐतिहासिक धरोहर मन ल लेके एक पुस्तिका प्रकाशन करे के लेहे गए निर्णय, जेला लेके संयुक्त कलेक्टर राजीव प्रसाद पांडे के अध्यक्षता म एक बैठक आयोजित करके संपादकीय मंडल के गठन सहित अन्य मुद्दा म विस्तार ले होइस चर्चा। लंबा समय ले सुस्त पड़े संघ के गतिविधि ल नवा गति देहे म कलेक्टर भीम सिंह अउ संयुक्त कलेक्टर राजीव पांडे के सक्रियता अउ रुचि ल लेके होवत हे सराहना। मुख्यमंत्री अउ हाईकोर्ट के मुख्य न्यायाधीश मन के सम्मेलन म सीएम भूपेश बघेल होइस शामिल। दिल्ली के विज्ञान भवन म होए आयोजन म सीएम भूपेश बघेल अन्य कई प्रदेश के सीएम मन संग करिस भेंट मुलाकात। मुंगेली के नवा कलेक्टर गौरव कुमार सिंह समीक्षा लेके सीधा दिहिस अधिकारी मन ल दो टूक। जिला म योजना मन के लापरवाही होए म सीधा गाज गिरे के दिहिस चेतावनी। कोरबा के उरगा इलाका म एक तेज रफ्तार कार होइस हादसा के शिकार। ढाबा म खाना खाए बर जावत तीन लोगन के कार पुल के रेलिंग टोरत हुए गिरिस नहर म। दू लोगन खिड़की टोर के आइस बाहिर, एक होइस लापता। किरंदुल से विशाखापट्टनम जाए वाले पैसेंजर ट्रेन के एक बार फेर थमिस पहिया। रेलवे के पुल मेंटेनेंस के कारण ट्रेन के संचालन ल करे गए हे बंद, लेकिन मालगाड़ी के परिचालन हे जारी। दंतेवाड़ा के चूड़ी टिकरा मांझी पदर गांव के इलाका म खेत के भीतर मिलिस पैरा बम। लइका मन खेले के सामान समझ के खेलत रहिन बम से। बीडीएस टीम के पहुंचे के बाद बम मन ला करे गइस नष्ट। झीरम घाटी कांड के जांच बर बनाए गए नवा आयोग के विरोध करत हुए धरमलाल के हाईकोर्ट जाए म कांग्रेस उठावत हे सवाल। प्रेस कॉन्फ्रेंस करके सवाल उठात हुए कहिस, झीरम के जांच ल काबर रोकना चाहत हे भाजपा? मंत्री शिव डहरिया कहिस, काला बचाना चाहत हे रमन सिंह अउ धरमलाल? मनरेगा कर्मी मन के चलत हड़ताल लगातार हे जारी। दंतेवाड़ा के कर्मी मन 300 किलोमीटर पैदल यात्रा करके पहुंचिस राजधानी। सीएम से अपन मांग पूरा करे जाए के करही आग्रह। झीरम घाटी जांच प्रतिवेदन ऊपर दिखत हे रार। मंत्री डहरिया के बयान ल नेता प्रतिपक्ष कौशिक बताइस हास्यास्पद। कहिस, आखिर डरे सहमे काबर हे कांग्रेस? रिपोर्ट सार्वजनिक काबर नइ करना चाहत हे सरकार? रायगढ़ म महिला द्वारा अपन लइका ल 80,000 म बेचे जाए के आइस मामला। जबलपुर के दंपत्ति संग होए रहिस सौदा। मध्यस्थता करइया महिला संग लइका के मांग के विवाद होए म मामला के होइस खुलासा। नारायणपुर जिला म जवान मन ल मिलिस बड़का सफलता। सर्चिंग के दौरान एक नक्सली ल करे गइस गिरफ्तार। पुलिस के टीम कड़ेमेटा के जंगल म करत रहिस सर्चिंग। एही दौरान जवान मन ल देख के भागत नक्सली ल घेराबंदी करके करे गइस गिरफ्तार। पूछताछ के बाद जंगल म लुकाए आठ बंदूक, हथियार म एक भरमार सहित सात 12 बोर के बंदूक करे गइस जब्त। रायपुर म 2 अगस्त ले लइका मन के घर-घर शुरू होही वैक्सीनेशन। स्कूल बंद होए के बाद घर-घर पहुंच के वैक्सीनेशन कराए जाए के लेहे गए हे फैसला। मंझनिया 12 बजे तक करे जाही लइका मन के वैक्सीनेशन। लोरमी के राजस्व विभाग बनत जात हे घुसखोरी के गढ़। अधिकारी मन ल बिना पइसा दिए नइ होवत हे किसान मन के काम। हल्का नंबर 26 गांव बोड़तरा कला के पटवारी गरीब किसान के पर्ची बनाए के नाव म पटवारी करिस हजारों रुपया के मांग। पटवारी के घूस मांगत वीडियो होवत हे वायरल। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।